जय जोहार संगवारी हो, मैं श्वेता देशमुख आप सबके अपन चैनल में स्वागत करत हूँ। और मोर घर में अभी पुताई के काम होए और साथ में जो है दरवाजा में पॉलिश के भी काम होए, लेकिन जो पुराना पहले के जो सागौन के जो लकड़ी रहिस हे, तेमे एक बार पेंट लग चुके रहिस हे, तो ओला उतारना थोड़ा मुश्किल होत रहिस हे। तो ओमे ना सागौन के ही डिज़ाइन बनाथे। तो चलो आप मन ला मैं देखात हूँ कि ओमन कैसे बनाथे डिज़ाइन तेला। चलो। तो देखो संगवारी हो, अभी जो है रूफ में डिज़ाइन बनात हे सागौन वाले ही। तो देखो आप मन कैसे डिज़ाइन बनात हे तेला। और ए हरे हमर घर के पेंटर भैया, जेन हा पूरा घर ला पेंट करे हे। और ऐसे ही पूरा दरवाजा मन में भी सागौन वाले जो दरवाजा हे तेन पॉलिश करे हे। और जेमे पहली पेंट लग चुके रहिस हे दरवाजा सागौन के, तेमे सागौन के डिज़ाइन बना के दिखाए हे। और ये देखो ऐसे ही ओमन, इंकर मन पास में और भी कुछ कुछ हे सामान, जेकर से थोड़ा बहुत डिज़ाइन बनाए में मतलब हेल्प मिल जथे। बाकी मैं सिर्फ एक ही वीडियो शूट करे हूँ और आप मन ला ना और भी बाकी दरवाजा मन में जो डिज़ाइन बनाए हे ते मन ला आप मन ला मैं दिखाहूँ, ठीक है। तो ये देखो ऐसी करथे, एकदम सुंदर दिखत। अभी पूरा कंप्लीट होए के बाद के जो दरवाजा हे ते मन ला मैं आप मन ला दिखात हूँ। अगर आप मन ला भी ऐसे ही पेंट वगैरह करवाना होही तो आप मन एकर भैया से कांटेक्ट कर सकत हो, मैं ओकर नंबर भी आप मन ला दे दूँ, ठीक है। तो देखो, तो संगवारी हो, आप मन देख देव ना कि कैसे पेंट करथे तेला। तो चलो मैं हा आप मन ला जो दरवाजा मन में पेंट करे हे तेला दिखात हूँ, ठीक है। चलो, तो देखो संगवारी हो, ये वाले हरे वो दरवाजा जेमे भैया मन जो है सागौन के पूरा डिज़ाइन बनाए हे। और सिर्फ फ्रंट में नहीं बल्कि बैक साइड भी ओमन पूरा डिज़ाइन बना के दे हे। मैं आप मन ला वो दिखा दे। ये देखो, बैक में भी पूरा डिज़ाइन बना है, सिंपल डिज़ाइन बना है। ऐसे ही और भी बहुत सारा दरवाजा है जिनमें ओमन डिज़ाइन बना है, मैं दिखात हूँ। तो देखो संगवारी हो, ये है डबल दरवाजा, मतलब दो पार्ट में है पल्ला जो है, और एक फ्रंट और बैक दोनों साइड जो है ओमन पूरा डिज़ाइन बना के दे। देखो, ये देखो, और सागौन के भी लकड़ी मन में जो है पॉलिश करे हे। मैं आप मन ला वहू ला दिखा देत हूँ। तो देखो, ये हरे सागौन के, एमे जो है पॉलिश करके दे हे ओमन ह, बहुत प्यारा लगत हे। और एमे डिज़ाइन बना है भैया मन जो है, देखो एमे डिज़ाइन बना है, ये वाले में भी डिज़ाइन बना है, पूरा ऐसे ही बनाए हमन ह। और ये देखो, ये है पॉलिश वाला डोर अपन। और ये वाला भी जो डोर है, दो पल्ला वाला है और एमे भी जो है पॉलिश करे हमन ह, बहुत अच्छा से पॉलिश वगैरह करके दे हे, खूब मेहनत करिस हे, बहुत अच्छा से काम करिस हे। पॉलिश होहे यहाँ पर, है ना। और जो रूफ में जो डिज़ाइन दिखात रहे हूँ, जेमे मन हा डिज़ाइन बनात रहिस हे, ये है। चलो दिखा देथों, कंप्लीट हो चुके हे, वो आप मन ला दिखा देथों कि कैसे लगत हे सागौन के डिज़ाइन बनाए हूँ मैं ना। अच्छा दिखत नहीं है, 1 मिनट में पहले लाइट ला बंद कर देथों। ये देखो, ये देखो संगवारी, कितना अच्छा लगत हे ना। तो आप मन भी करवा सकत हो अगर चाहत हो तो, ओकर से कांटेक्ट नंबर मैं दे दूँ, मेंशन डाल दूँ मैं, हाँ। तो आप मन भी करवा सकत हो अगर चाहो पॉलिश। तो हमारे लोकल भाई हरे जेन ह करे पॉलिश वगैरह के काम पूरा। तो चलो आप मन से मैं मिलथों मैं हा नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।